ನಮಸ್ಕಾರ ವೆಲ್ಕಮ್ ಬ್ಯಾಕ್ ಟು ಮೈ ಚಾನಲ್ ಈ ವಿಡಿಯೋದಲ್ಲಿ ವಿಷ್ಣು ಸಹಸ್ರನಾಮದ ಮತ್ತೊಂದು ಶ್ಲೋಕದೊಂದಿಗೆ ಬಂದಿದ್ದೇನೆ ಈ ಶ್ಲೋಕವನ್ನು ಯಾರೆಲ್ಲ ಹೇಳಿಕೊಳ್ಳಬೇಕೆಂದು ತಿಳಿಸುತ್ತೇನೆ ಒಳ್ಳೆಯ ಆರ್ಥಿಕ ಪ್ರಗತಿ ಸಾಧಿಸಬೇಕೆ ಮಹಾಧನ ಸುಮುಖವಾದ ಸುಖ ವೈಭೋಗ ಸುಗಮವಾಗಿ ನಿಮಗೆ ದೊರಕಬೇಕೆ ಅನರ್ಥಗಳೆಲ್ಲ ನೀಗಿ ಆರ್ಥಿಕ ಸಂಕಷ್ಟಗಳು ಪರಿಹಾರವಾಗಿ ಸುಖಪ್ರದ ಆರ್ಥಿಕ ಜೀವನ ಹಾಗೂ ನಿರಂತರ ಆರ್ಥಿಕ ಪ್ರಗತಿ ಮತ್ತು ಸುಖಪೂರಿತವಾದ ಬದುಕು ನಿಮ್ಮದಾಗಬೇಕೆ ಹಾಗಾದರೆ ಈ ಶ್ಲೋಕವನ್ನು ಪ್ರತಿನಿತ್ಯ ಹನ್ನೊಂದು ಬಾರಿ ಪಠಿಸಬೇಕು ವಿಸ್ತಾರಸ್ತಾವರಸ್ತಾಣು ಪ್ರಮಾಣಂ ಪ್ರಮಾಣ ಬೀಜಮ ವ್ಯಯಂ अर्थोनर्थो महाकोशो महाभोगो महादनः विस्तारस्तावरस्ताणुः प्रमाणं बीजमव्ययम् अर्थोनर्तो महाकोशो महाभोगो महादनः विस्तारस्तावरस्ताणुः प्रमाणं बीजमव्ययम् अर्थोनर्तो महाकोशो महाभोगो महादनः विस्तारस्तावरस्ताणुः प्रमाणं बीजमव्ययम् अर्थोनर्थो महाकोशो महाभोगो महादनः विस्तारस्तावरस्ताणुः प्रमाणं बीजमव्ययम् अर्थोनर्तो महाकोशो महाभोगो महादनः विस्तारस्तावरस्ताणुः प्रमाणं बीजमव्ययम् अर्थोनर्थो महाकोशो अर्थो महाभोगो महादनः विस्तारस्तावरस्ताणुः प्रमाणं बीजमव्ययम् अर्थोनर्थो महाकोशो महाभोगो महा महादनः विस्तारस्तावरस्ताणुः प्रमाणं बीजमव्ययम् अर्थोनर्थो महाकोशो महाभोगो महादनः विस्तारस्तावरस्ताणुः प्रमाणं बीजमव्ययम् अर्थोनर्थो महाकोशो महाभोगो महादनः विस्तारस्तावरस्ताणुः प्रमाणं बीजमव्ययम् अर्थोनर्थो महाकोशो महाभोगो महादनः विस्तारस्तावरस्ताणुः प्रमाणं बीजमव्ययम् ಅರ್ಥೋ ನರ್ಥೋ ಮಹಾಕೋಶೋ ಮಹಾಭೋಗೋ ಮಹಾದನಃ ಈ ವಿಡಿಯೋ ನಿಮಗೆ ಇಷ್ಟವಾಗಿದ್ದಲ್ಲಿ ಲೈಕ್ ಶೇರ್ ಕಮೆಂಟ್ ಹಾಗೂ ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡುವುದನ್ನು ಮರೆಯಬೇಡಿ ಧನ್ಯವಾದಗಳು